गड़्या सभा में बांस। ये ताप सिंह का जो पंडित जी ने खिस्सा बनाया, उस ताप सिंह के खिस्से में खास कर करके बीरबानी के धर्म को जो है ना, श्रेष्ठतम दिखाया कि बीर ने किस तरह का कर्म करना चाहिए, कैसे रहना चाहिए और कितनी जो है ना सुरक्षित रहे तो बात बने, यानी नहीं तो संसार में धोखा खा जाती। शेर खान ने दूती के द्वारा तो इसका फटका कटार मंगाया। वा इसकी बुआ बन के गई ताप सिंह की। जी। उसके घरां गया ना और उसकी शक्ल देखी ना। फिर भी जो सै ना, ताप सिंह को उस चक्कर में फंसा दिया, यानी फांसी पर चढ़ा दिया। अगर सोमवती पतिव्रता औरत ना होती और इतने टंटे ना करती, आड़े यो दिखाया है पंडित जी ने कि औरत चाहे तो कुछ भी कर सकती है। मैं कई बार बताया करूँ, एक बेटी आकर मंदिर में, उसने बता रहा हूँ, या मैत्री शक्ति है ना, या सबसे ऊपर होती है। इससे ऊपर पुरुष नहीं होता। जी। पुरुष इससे दूसरे नंबर पर है। क्योंकि पुरुष की शक्ति भी यह है। हाँ जी। जैसे परमार्थ में भगवान और भगवान की माया। भगवान स्वयं कुछ ना करके अपनी माया के द्वारा जो सै ना, सारे ने विचलित करके ना और सबसे जो सै ना, चंचलता दिखा करके और सबको जो सै ना व्यवहार काल में और परमार्थ काल में सबको लगाती। माया दोनों काम करती है। जी। कल्याण भी करती है और इसको जो सै ना नरक में भी ले जाती है। तो इसी प्रकार जो सै ना व्यवहार काल में मनुष्य की शक्ति औरत होती है। औरत के बिना पुरुष अधूरा होता है, गृहस्थ धर्म नहीं बनता। या तो बहुत ताकत चाहिए जो संसार से वैराग ले लेवे, यानी सनक सनंदन, सनक आदि और सनत कुमार की तरह जन्म से ही जो सै ना संसार का परित्याग करके जी। और सारा भार अपने कंधों पर ढोवे। पंडित जी ने बड़े विलक्षण ढंग से एक एक बात समझा रखी। परमेश्वर ने रूप दिया, धन यूं ना गुमाना चाहिए। जी। और कै तै बोझ आपे तै उठे, ना तो दूसरे पर ठवाना चाहिए। आड़े यो हे भाव दिखाया है पंडित जी ने कि भाई गृहस्थ आश्रम सुलभ है और ये जो सै ना निवृत्ति मार्ग बहुत कठिन है। ज्ञान का मार्ग खड़ग की धारा और पड़त खगेशां नै लागे मारा। हाँ जी। भक्ति स्वतंत्र सकल गुण खानी, पर बिन सत्संग ना पावे प्राणी। सत्संग महात्माओं का, अच्छे पुरुषों का संग करना पड़ेगा, जब सत्संग पाओगा। लेकिन औरत को जो है ना, केवल किसी के पास जाने की, कुछ भी करने की, तप करने की, जप करने की, स्वाध्याय करने की कोई आवश्यकता नहीं होती। अगर वो पति को परमेश्वर मानती है, इतनी शक्ति होती है, इतनी ताकत होती है, और फिर वो संसार से जो है ना, टक्कर ले सकती है, लड़ सकती है। जी। और कोई भी उसका सामना अड़न आला नहीं पा सकता संसार। तो आड़ै जो सै ना पंडित जी यूं बता रहे कि सोमवती क्या करके दिखाती। दिया गाड़ सभा में बांस, कोई नाचे कोई कला करे। म्हारी आज सधरी सै घड़ी ओळी। म्हारी आज सधरी सै ओळी घड़ी, और मन में पासंग रहे ना धड़ी। न्यू रो पड़ी घाल के सबर के सांस, रो रो अखियां मल्या करे। कोई नाचे कोई कला करे। और फिर दूसरी कली में यूं बताते हैं कि चिंत्या मेरे गात में जागी और सुख की समय सौ सौ कोसां भागी। लागी, नाचण गावण की चास, चाल मुर्गाई ज्यूं चल्या करे। यानी यूं दिखा रहे हैं आड़े पंडित जी इस कविता में कि औरत के पास इतने रूप होते हैं, इतने तरीके होते हैं कि कोई भी पुरुष जो है ना, उसको समझ नहीं सकता। जी। जैसे एक उदाहरण में दिया करे, वो कोई ऊंट आला था और चाल्या जा था और खेतां में आगे जा था। एक औरत जो सै ना, वो लाकड़ियां भरोटा काट कर बांध रही थी, तोड़ कर। वा उसने बोली, "फिर मन्ने ठवा द्या ने।" बोल्या, "फिर चाल ठवा दूंगा।" ऊंट ने छोड़ के ना वो चाल पड़्या उसकी गेल्यां ठवावण। जो वा उसने बूझण लगी, बोल्या, "फिर ऊंट में के ले रहा है?" जो बोल्या, "ऊंट में ले रहा हूं मैं तरिया चरत्तर।" बोल्या, "तरिया चरत्तर?" हाँ, बोल्या, "ये जो आप औरत जो सै ना चरत्तर करती है ना, वो मैं लिख के ना इस ऊंट में धर लेता हूँ।" बोल्या, "अच्छा, हाँ।" बोल्या, "आ जा तू।" जब वो नजदीक सी जा लिए ना, उड़े लेट में जा लिए। और जब उन्ने रुक्का मारया, "नावड़ियो रे लूट ली।" इब हाली पाली थे उड़े नजदीक में, और वो भाजे जो सै ना, और उसने सोची, "भाई मार दिया तो जान ते मर गया ही।" यानी वो कहेगी, "भाई मेरी इज्जत लूटे था और ये तन्ने मारेंगे।" हाँ जी। और जब वो नजदीक आए, जब वो कोई कहे, "के होया है बोड़िया, के होया है बेटी, के बात हुई, के बात हुई?" न्यू लागे कहण। जब वो बोली, "देख, मैं काले नाग ने खा ली थी, आड़े बड़ गया बड़े। और यो आदमी ना आवे तो मेरे लड़े हो, और मैं लड़ते ही मर जाती। इसने मेरी जान बचा दी, भगवान इसका भला करे।" बोल्या, "अच्छा, कोई बात ना भाई, धन्यवाद भाई, भाई बहुत अच्छा करे।" उसको तारीफ करी, उसकी बड़ाई थी इसको। और जब वो सारे उल्टे फिर गए, जब वो बोली उसने, बोल्या, "अरे, इसे भी चरित्र लिख रहा है?" बोल्या, "यो सब तो पहला है।" बोल्या, "यो भी लिख ले तो देख ले।" तो वो दोनों रूप होते हैं औरत में। जी। कल्याण का भी रूप औरत का ही होता है। जी। और नाश करने का रूप भी औरत का ही होता है। हाँ जी। तो आड़े जो सै ना, पंडित जी यूं दर्शा रहे हैं कि जो नाचना गाना नहीं जाने थी और वह मुर्गाई की तरह चाल जो सै ना बदल लेती है। चिंत्या मेरे गात में जागी और सोक्की समय सौ सौ कोसां भागी। लागी नाचण गावण की चास, चाल मुर्गाई ज्यूं चल्या करे। गड़्या सभा में बांस, कोई नाचे कोई कला करे। और तीसरी कली में यूं बताती है कि पुरुषों में कितनी बड़ी कमी होती है। ये तो मर्द नहीं, गुरु शिष्य के। और मैं दोष बताऊं किस किस के, जिसके बालम के ना विश्वास, वा बीर माहे माह जळ्या करे। यानी दोनों बहुत गजब की बातें हैं, इनको समझने की जरूरत है। जिस पुरुष ने औरत गृहस्थ आश्रम में प्रवेश कर लिया हो और एक अपना साथी बना लिया हो, उससे निर्भय रहना चाहिए। यानी किसी प्रकार का भी उसके ऊपर शक स्वभाव ना करना। हाँ जी। और औरत ने भी ये ध्यान रखना चाहिए कि एक ही संसार में एक ही पुरुष है, दूसरा पुरुष पैदा नहीं हुआ। जी। ऐसा भाव औरत का होना चाहिए। वो पतिव्रता औरत जो चाहेगी सो होगा। और अपना तो कल्याण करेगी, उसका भी कल्याण करेगी और उसके परिवार का भी कल्याण करेगी। जी। ऐसा बताते हैं, लेख ऐसा आता है कि पतिव्रता औरत जो है ना, 11 कोड़ी तो अपने पति की और सात कोड़ी अपनी कल्याण कर देती है। जो पतिव्रत धर्म का पालन करती है और जो पतिव्रत धर्म का अच्छी तरह से जो है ना निभाती है, उनमें इतनी ताकत आ जाती है। तो पंडित जी आड़े यूं ही दर्शा रहे हैं, दिखा रहे हैं कि पुरुष ने चाहिए सब तरह से जो सै ना, उसका विश्वास अटल रखना चाहिए। जी। ये तो मर्द नहीं, गुरु शिष्य के, है ना, के लिख्या? नाचना गाना काम शुरू का। ना, ये तो चौथी कली है, तीसरी कली में। अच्छा, जिसके बालम के हो ना विश्वास लुगाई। ये तो गुरु नहीं, ये तो मर्द नहीं, गुरु शिष्य के। हाँ। और मैं दोष बताऊं किस किस के। हाँ, ये तो मर्द नहीं गुरु शिष्य के। हाँ। ये मैं दोष बताऊं किस किस के। किस के? जिसके बालम के ना विश्वास, वो बीर माहे माह जळ्या करे। यानी बहुत दुखी होती है। और फिर चौथी कली में यूं बताया पंडित जी ने कि नाचना गाना काम शुरू का, और या परजा सै खेत बरू का। भाई, यो खेत है, यो संसार। और इसमें शुभ करो, अशुभ करो, माड़े करो, अच्छे करो, उनका जो सै ना, बीज रूप से जो सै ना, जैसे खेत में जिसा बोआ उसा निपज्या है, इसी प्रकार इस संसार में आकर के व्यवहार काल में जिसे जिसे हम भाव रखते हैं, जिसे जिसे हम कर्म करांगे, उसा ए उसा म्हारे को जो सै ना फल मिलेगा। यानी नाज रूप में जो बोवांगे वो ए तो निपजेगा, न्यारा कहाँ से निपजेगा? ये हमेशा ध्यान रखना चाहिए, गलत भाव नहीं रखने चाहिए और गलत विचार नहीं रखने चाहिए और गलत कार्यों में बिल्कुल प्रवृत्त ना हो। शुभ कार्य करे और अच्छे विचार, और सबको जो है ना नेक समझना चाहिए। क्योंकि भगवान का रूप है इंसान, कोई माड़ी चीज नहीं। फिर आड़े चौथी कली में इसलिए पंडित जी बताते हैं कि नाचना गाना काम शुरू का, और या परजा सै खेत बरू का, और लख्मीचंद दास गुरु का, राम जी सबका ही भला करे, है ना? जी। तो आड़े आखिरी में यूं कहे, भाई, भगवान सबका भला करे, ऐसा भाव रखना चाहिए। किसी का यूं हम, मन्ने घणे देखे इसे, न्यू सोचे रहे, भगवान इसका कद नाश करेगा, अरे भगवान इसका कद बुरा करेगा। अरे करेगा कि ना करेगा, यो काम परमात्मा का है और इसके कर्मों का है। लेकिन तू जो सै ना, खामखा अपने कर्म ने क्यों बिगाड़े? हाँ जी। तू तो परमात्मा से प्रार्थना कर के यो तेरा भाई है, जीव जो सै, जीव मात्र किसी प्रकार से भी न्यारा नहीं है। पशु से लेकर के मनुष्य तक शरीर, पांच तत्व, तीन गुण, इन्हें का तो सै एक बपू, इन्हें का तो एक पुतला बण्या है, और के न्यारा के है, बताओ। जी। तो इस प्रकार से जो सै ना, अपने को न्यारा ना समझे, एक के समझे और एक में ही कल्याण होगा। जी। इस प्रकार से।